चार दिन प्यार से लागता मन अब भरल तोरी यार से। रे सुन कर सुन पहले ते बात दुई चार दिन प्यार से लागता मन अब भरल तोरी यार से। इहे चाल तोर हमके ना पसंद बा। सुन रे छिहत्तरी तोरो सुन रे छिहत्तरी तोरो 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोर 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोर 76 वाला नंबर काहे बंद बा। म्यूजिक बाय रोशन कुमार। तेले ते जीव मोर जारी करजनी खेला रे खिलाड़ी। पहले ते ऐसन लीला आवता मुंह में से गारी। तेले ते जीव मोर जारी करजनी खेला रे खिलाड़ी। पहले ते ऐसन लीला आवता मुंह में से गारी। कौना बतिया के तोरा रे घमंड बा। सुन रे छिहत्तरी तोरो सुन रे छिहत्तरी तोरो 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोर 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोर 76 वाला नंबर काहे बंद बा। यूज ते गोल्डन के कइले झूठो के यारी जतइले। पहले धीरज धमाका कबो ना मिले खाती अइले। यूज साहब के कइले झूठो के यारी जतइले। पहले धीरज धमाका कबो ना मिले खाती अइले। सुन संजू के खोपड़ी गरम बा। सुन रे छिहत्तरी तोरो सुन रे छिहत्तरी तोरो 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोरो 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोरो 76 वाला नंबर काहे बंद बा। पहले ते बात दुई चार दिन प्यार से लागता मन अब भरल तोरी यार से। इहे चाल तोर हमके ना पसंद बा। सुन रे छिहत्तरी तोरो सुन रे छिहत्तरी तोरो 76 वाला नंबर काहे बंद बा। सुन रे छिहत्तरी तोर 76 वाला नंबर